लाती, आपण जडचर्ला ती माचर्ला रैल मार्गम लावचु। आता ती पोलेपल्ली उपरेन, चित्राला उपरेन, नलसलामुला बोलारा उपरेन, मध्यमडगने रोड करावचु, शॉर्ट रोड छ, देवरकोंडा रूपरेखल मार्चुचु। म खाय पियेन आजको आदमी कोनी, कमायेन आजको आदमी कोनी। एक हफ्ता देखो, एक वोट, तमार वोट विलुवाईना वोट छ, तमार वोट एक राम बाणम छ, केती चमको मत, कुणी एक लीडर कतो करो मत, तमार आत्मा साक्षीगा घालो, एक आचा आदमीन घालतानी गेलचालो, तमज मार कार्यकर्तालगा वो, बीजेपी नायकुल तमज बनो। आपणेन भारतीय जनता पार्टी टीका, आपण कोरोना टाइम से मर जारे तो टीका तयार करतानी दीदी टीका दिनो। मोदी सेर प्राणान कापाड़ जको आदमी छ। एक हफ्ता तम आलोचना करतानी, ए भाई, पछ वात कर भाई, भाई, पछ वात कर, पछ वात कर। तो तम घाल मेलो तो केन केन को वोटे, एक तमार बेटागा आयचु, तमार भाईगा आयचु, तमार भियागा, तमार उनागा आयचु, एक अवकाशम दो, 5 वर्षेर वात छ। ई काय को ZPTC, MPTC election कोनी, ई जको आपण प्रांतमेन अभिवृद्धि करेर इलेक्शन। ये अभिवृद्धि किदे कोनी, देवरकोंडा कनीसम आचस बस स्टैंड सरा छे, देवरकोंडा बस स्टैंड सरा छे जको नायकुल, ये दद्दम नायकुल छे, इन्हें एक हफ्ता ओळा गोट तो उन्हें मावता, तमन डेकन नायकुल चमकणो, लबड़े नायकुल डेकन तम चमके छे, तम पावरफुल, तम नहीं पावर छे। एक हफ्ता तमन वोट घालन मन गेलचा कदानी, तमार ही मांगेन आयचु, तम गेलचालो, मार पांडी काम करालो, नहीं काम करू तमार कान मरोड़ कदानी केन आयचु। टाइम ज्यादा छे भाई, तम से एक हफ्ता पुव्वु गुर्तुन घालो। देशम कोसम, धर्मम कोसम काम करे जको पार्टी छे, ई मामूल पार्टी कोनी। तमन से मालम मोदी आज सेर घर्या छे, सेर ये लाइट दिसार जको आपण दे जको, ई रोड करा जको आपण नरेंद्र मोदी की जको, ग्राम पंचायती आय जको निधुल से मोदी रे, इंदर काई छे, ये खारे छे, पीरे छे, एंजॉय करे छे तप्पा, केसीआर दोंगा छे, उजग रेवंत रेड्डी तो आपण जातेर इज्जत काना को कांग्रेस वाळो। सेवालाल भायार आपण फोटो दिनो, ओन भगवती आपण भिया। जान भगवती दिनो तो, ए चोकन ओन बगा दिनो फोटो। ओन जको धगा दिनो, आपण ग्वार कतो उन्देन पड़ेनी, ग्वार कतो मेचेवाळ party, BJP party. देवेन धोकेवाळ, हनुमानेन धोकेवाळ, रामेन धोकेवाळ party, BJP party. तम एकना आलोचना करतानी मन गेलचा हो, तम सेन काम करू चुकन राम राम करतो। ई अवकाश दिने सेन धन्यवाद। Thank you.